हां, बिल्ला उस्ताद। उस्ताद, कल मी बंदे लेइयै आई जागा, ठीक ऐ? तबाही तबाही करी देगे। चक्कर पता केह् ऐ? ओह् थोह्ड़ी जेही बाड्ढी बी भैया लाए दे न, बाड्ढी करानी नी, रुट्टी बी खानी नी पूरे ब'रे। हां, ते में चलो बाड्ढी कराई लैचे। कोई गल्ल नी, कल पुज्जी जागे। उस्ताद, हून आई जा दा। आहो, उस्ताद, होई जा। आहो। चल ठीक ऐ, गल्ल करियै, मी दाढ़ी दूढ़ी कटाई लैना, तुस इ'यां करो, भैया गी आखो, बाड्ढी करी ओड़ो, ठीक ऐ? आ जाओ। जाओ, जाओ, जाओ। हां, पिद्दू नाई, इद्धर आ यार, एह् दाढ़ी कट मेरी। हां नाइया। हां जी। जाम ते तू करा दा। हां जी। तुगी पता कट केह्ड़ा रक्खना, डीके बदमाश दा केह्ड़ा कट होंदा भला, दिक्खे दा नी तू? हां जी, हां जी। उ'ऐ कट बना। ठीक ऐ जी। हां नाइया, केह् चाहिदा हून? जनाब, पैसे। जिन्नी सरदा देई जा। नेईं जनाब, केह्ड़े, तुं'दी दाढ़ी कट्टी ऐ। मेरे कोल आने ना? हां जी। ना। आ, खड़े हो हां कोकेआ। कुत्थै गेआ सोका? उस्ताद, ओह् चली गेआ। ओह् आखा दा, दो कुड़ी दा बदमाश ऐ डीके, पैसे पूसे दिंदा निं ते इक 5000 दा बंडल देई ओड़दा बीड़ियां दा। अच्छा। सिगरट बी निं दिंदा। चल, ओह्दा चारा ते बाद चा करने आं। किन्ने बजे हे? उस्ताद, 5। 5 बजे? हां जी। ते फ्ही बी उ'नें इक कनाल बाड्ढी निं कीती, की निं कीती? उस्ताद, ओह् आखा दे साढ़े हीरे दा जन्मदिन ऐ। अच्छा। कनक कच्ची ऐ। उं'दे हीरे दा जन्मदिन ऐ? हां जी। अच्छा। अच्छा, ते तू उ'नेंगी दस्सेआ निं जे खेतर कोह्दा? तां दस्सेआ हा, में आखेआ, "एह् डीके बदमाश दा खेतर ऐ।" अच्छा। आखा दे, "कौन ऐ डीके बदमाश?" अच्छा, कु'न डीके बदमाश? उं'दा करने आं चारा। तू मिगी एह् दस्स जे उ'नें किन्ने बंडल पीते? तां पंज। पंज बंडल? हां जी। ते किन्ने तमाकू दे पूड़े किन्ने खाद्धे? तां पंज। पंज तमाकू दे पूड़े ते पंज बीड़ियें दे बंडल। हां जी। ते इन्ना खर्चा कुत्थूं? उस्ताद, जदूं तुस सुत्ते दे हे, में थुआढ़े जेबा बिच कड्ढे हे। ओ, तू डीके बदमाश दे खीसे चा पैसे कड्ढे? डीके बदमाश दे बोझे चा पैसे कड्ढे? पुत्तर, हून तुगी सजा लब्भनी ऐ, बड़ी गै भैड़ी सजा लब्भनी ऐ। नेईं उस्ताद, माफ करो, उस्ताद, माफ करो इक बारी। माफ? डीके बदमाश दा दिल ऐ बड़ा गै साफ, ते उन्नै तुगी बिल्कुल निं करना माफ, बिल्कुल निं करना माफ। पुत्तर, हून ते एह् बाड्ढी तूं गै करनी ऐ। आई जा मेरे कन्नै। ओ रुक ओए। तेरा दोस्त सोका अपना आप बचाई गेआ ते तुगी इत्थै मेरे कोल फसाई गेआ। उस्ताद, मिगी केह् फसाई ला? आहो, कुसै इ'यां कर, फोन कर कुसै गी, तूं बी कुसै गी फसाई लै, कन्नै तेरा साथ होई जागा। हैलो स्वीटू, हां, आई जा, जल्दी आई जा। तौबा क्या होगा, जो होगा सो होगा। सब मुझसे पूछते हैं तू कौन देश से आई। नाम जलेबी बाई, जलेबी बाई, जलेबी बाई, जलेबी बाई। मालिक, मालिक। बस, बस, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ। मालिक, माफ कर दो, मालिक। अजय, आप कौन से नाच गान कर रहे हो और ऊपर से आपने हमारी कनक क्यों नहीं काटी अभी? मालिक, हमारे हीरे का जन्मदिन है, आज कनक अभी कच्ची है। मालिक। वाह, एक तो आप जन्मदिन की कर रहे हो पार्टी, तो ऊपर से हमारी कनक भी नहीं काटी। मालिक, बच्चे का जन्मदिन है, क्या करना है? बच्चे का जन्मदिन है, अगर आप हमारी ये कनक नहीं काटोगे तो हम डंगरों को भूसा, भूसा क्या, वो पो कहाँ से पाएंगे? मालिक, वो कर देंगे, आपकी कच्ची है, पूरा फसल खराब हो जाएगा आपका, मालिक। आपको पता मैं कौन हूँ? मैं डीके बदमाश हूँ, जहाँ पूरा इलाका मेरे से त्रासता है, पता? उठो इधर, अभी आपको मैं बहुत बड़ी सजा दूंगा। आपने हमारी ये कनक नहीं काटी है। मालिक। अरे, ये जे दात्रियां मुझे दे दो अपनियां। नहीं, नहीं मालिक, हम नहीं दात्री दे सकते। अरे, मैं बोल रहा हूँ, ये दात्रियां मुझे दो। नहीं, नहीं मालिक जी, हमारी रोजी रोटी है मालिक, नहीं, नहीं मालिक। अरे, बहरे हो क्या, सुनता नहीं है? मैं बोल रहा हूँ, दात्रियां मैनू दो इधर। जे लीजिए, ले लीजिए, कर लीजिए खुद पार्टी, हम जा रहे हैं, हम नहीं रहेंगे इधर। चलो भाई, चलो, चलो ससुराल। चलो, चलो। अरे भैया गी इन्ना पता नहीं हो, पर डीके बदमाश दा त्राह् नहीं हो पता, एह् बिहार तो आए दे न, इ'नें केह् पता, है नी? चल कोई गल्ल नी, पर कोकेआ, मी तुगी निं बख्शना। तू केह्ड़े दाऽ दे ब्हेई आंदे दे न, कोई चज्जा दे ब्हेई आह्ना कर, माने दत्त ने इत्थै छड्डियै चली गे ना। हून अ'ऊं तुं'दे कोला बाड्ढी करानी ऐ, तुं'दे दोनां कोला बाड्ढी करानी ऐ। उस्ताद, तुसें बाड्ढी पेदी ऐ। क्या? शुक्र करो, साढ़ा 15,000 बची गेआ। केह्ड़ा 15,000? जेह्ड़ा उं'दे कोल दुआरा लेदा हा। ते मी थोह्ड़ा लेता, तू लेते दा, आपे तू दे जित्थूं मर्जी। ठेकेदार, ठेकेदार, एक मिनट, एक मिनट। हाँ। वो हमने उनका कोके को 15,000 रुपया उधार दिया हुआ था, वो वापस तो लिया ही नहीं। चलो, लेके आते हैं। चलो। ये गिरी। ओ, किधर आ रहे हो मुंह चुक के? मालिक, मालिक, हमारा पैसा रहता है। रुको, इधर कौन सा पैसा रहता है? किसको दिया था पैसा आपने? मालिक, बंदे को दिया था। बंदे को। ओ, तू कदूं लेआ पैसे इंदे कोला? अच्छा, वो एरे पैसे। जो पैसा लिया हमारा। कोई बात नहीं। हाँ, कितने पैसे लिए थे, बताओ। कितना, लक्ष्मण, देख। अरे, बिहार से आया काम करने। 15,525, ठेकेदार जी। 15,525। कोई बात नहीं, मिल जाएगा, जाओ, आप दे देंगे। मालिक, कब तक मिलेगा? घर जाना मालिक, लॉकडाउन चल रहा है। तो 10,000 इन्होंने की सोमवार की। अच्छा, आपको सोमवार को ना 10,000 रुपया मिल जाएगा, ठीक है? नहीं। मालिक, दूर जाना, घर वाली उधर। ठीक है, 10,000 आपका आ गया, मगर कितना बचा? 5,525। 5,525। हाँ। ओ, ए, कुछ ले देना। मंगलवार को ना आपको 5,000 रुपया मिल जाएगा, ठीक है? नहीं मालिक, पूरा लेके जाएंगे, फिर पूरा लेके जाएंगे मालिक। कितने, बाकी कितने बचे? घर जाना है। 525 बच गया। छोटा सा बच्चा लाया साथ में। बाकी कुछ ले देने ना। बुधवार को आपको 500 का करारा नोट और मिल जाएगा, ठीक है? मालिक, 25 तो रह जाते हैं। 25 रह गए? 25 रह गए। 25 रह गए? दे दिया सारा। हाँ। इ'नेंगी 50 दे बीड़ियें दे बंडल भी पलाए हे। अच्छा, अच्छा, 50 रुपए के हमने आपको बंडल पिलाए हैं। हाँ जी। 50 आपने देने ना, 25 आपके खत्म हो गए, 25 हमें आने हैं, दो हमारे 25। मालिक, वो 25 अभी चाहिए? अभी चाहिए, सब खत्म करेंगे। कल कर लेंगे अभी। नहीं, अभी 25 रुपए दे दो। नहीं मालिक, मालिक। हाँ, अभी आपने हमारे कोई पैसे नहीं देने, हमने आपके कोई पैसे नहीं देने। सब खत्म हो गया। भाग जाओ, भाग जाओ। चलो, भाग, भाग जाओ। उस्ताद, बेवकूफ बनाई ओड़ेआ जे। पैसे बी कोई नेईं दित्ते उ'नेंगी, सगुआं उल्टे लेई ले इ'नें पंजी। ते डीके बदमाश इ'यां ठोकदे मंजी। एक मिनट, एक मिनट उस्ताद, ससुरा, बात सुनो हमारी। 10,000, 5,000, 500, 25 दिया कुछ नहीं, फुद्दू बना दिया। हैं?